रेस्ट मां आहियां सजाद हुसैनमाला ऐं अॼु असां क्लास फस्ट ईयर जी कैमिस्ट्री चैप्टर टू में डिस्कस कंदासीं पॉलीज़ एक्सक्लूजन प्रिंसीपल पॉलीज़ एक्सक्लूजन प्रिंसीपल जे अंदरि असां कुझु टर्मनोलॉजीस यूज़ कंदासीं कुझु टर्म्स डिस्कस कंदासीं जेके इलेक्ट्रॉनिक कन्फ्युगुरेशन सां बि रिलेटिड आहिनि छाकाणि त पालीज़ एक्सक्लूजन प्रिंसीपल बि कुझु इलेक्ट्रॉनिक कन्फ्युगुरेशन जे हवाले सां ई आहे ऐं बाद में फबाउ प्रिंसीपल जे बारे में बि डिस्कस कंदासीं अफबाऊ प्रिंसिपल एक्चुअली ये एक वर्ड है जर्मन वर्ड है अफबाऊ जिन माना जस्ट बिल्डअप करना है मन कई शेाण है अड़े किस्म की कई भी शे अरेंजमेंट तरह तो ठाको जिन मुताबिक इलेक्ट्रॉनिक्स के मुख्तलिफ़ सब शेल्स में चंगे नमूने से अरेंज कर रखी दैट प्रिंसिपल इज सेट टू बी द अफभा प्रिंसिपल एंड दिस नेम वॉज गिवन बाय पॉली साइंटिस्ट ओके इन नाइनटीन हंड्रेड ट्वेंटी फाइव उ अस्वी में वुफ गैंग पॉली साइंटिस्ट हो gave the concept about the number of electrons and the quantum numbers hinan asa ke mukhtalif sub shells je andar number of electrons kitra inda har ek shell je andar avna ka baad mein har ek shell je andar electrons ke quantum numbers keda keda thi saganda and quantum number je bare mein asa pehla hum discuss kar chuka hu ta quantum number actually number of orbit hundo hai number of shell hundo number of sub shell hai and according to their energy and their size electrons can be assigned हुननि खे हुननि साइज़ मुताबिक़ एनर्जे मुताबिक़ इलेक्ट्रॉन ॾींदा आहियूं असां त अहिड़े क़िस्म जे उन शेल नम्बर खे क्वांटम नम्बर चइबो आहे जंहिं में असां इलेक्ट्रॉन्स रखंदा आहियूं इहा स्टेटमेंट बि जस्ट क्वांटम नम्बर ऐं इलेक्ट्रॉन सां रिलेटेड हूंदी आहे पाली साइंटिस्ट छा चयो इन इन आर्बिटल कंहिं बि आर्बिटल जे अंदर ऑफ एन एटम नो टू इलेक्ट्रॉन्स केन हैव द सेम सेट ऑफ फोर क्वांटम नम्बर जेके असां क्वांटम नम्बर चारि क़िस्म पढ़ी आयासीं प्रिंसिपल क्वांटम नंबर एस्यूमेथल क्वांटम नंबर मैग्नेटिक क्वांटम नंबर पढ़ी आया से स्पिन क्वांटम नंबर पढ़ी आया से ये सब अस पढ़िया प्रिंसिपल क्वांटम नंबर के एन से जाहिर क्यों पायामेथल क्वांटम नंबर के अस एल से जाहिर क्यों पाया मैग्नेटिक क्वांटम नंबर के अस एम से जाहिर क्यों पा स्पिन क्वांटम नंबर के अस एस एसा जाहिर क्यों पाया तो इन साइंटिस्ट के मुताबिक चौण का मतलब इो भी ऑर्बिट के अंदर मौजूद बिन इलेक्ट्रॉन के सेम क्वांटम नंबर न हों जेके सेम क्वांटम नम्बर हुजे हा त उहे इलेक्ट्रॉन ऑर्बिट जे अंदर हिकु ॿिए जे पोयां न हली सघंदा रीज़न छा आहे त उहे इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉन जे पोयां मूव कंदो आहे लेट सपोज़ जेकॾहिं हीउ हिकिड़ो न्यूक्लियस आहे ऐं हुन जे ॿाहिरां हिकिड़ो आर्बिट आहे जेकॾहिं इलेक्ट्रॉन जी जेकॾहिं सेम क्वांटम नम्बर हुजे आ त पोइ हीउ हिकु इलेक्ट्रॉन ॿिए इलेक्ट्रॉन जे पोयां छो हले आ यानि फर्स्ट पोज़ीशन ते सैकेंड पोज़िशन ते थर्ड पोज़िशन ते इहे ॿिए जे पोयां कीअं मूव कंदा आहिनि त यानि इहे ॿिए में टकराइजी सघजनि पिया तंहिंजे करे हुन जो क्वांटम नम्बर सेम न हूंदो आहे घटि में घटि हर हिकु जा जेके चारि क्वांटम नम्बर आहिनि त उन्हनि मां टे जेके आहिनि हूंदा ऐं हिकिड़ो क्वांटम नम्बर ॿिन्ही जो हिकु ॿिए खां मट हूंदो तंहिंजे करे उहे हिकु ॿिए जो थोरो अॻियां पोयां मूव कंदा आहिनि याने थोरो हुननि जे अंदरु फ़र्क़ु हूंदो आहे ड्यूरिंग मोशन इन द आर्बिटर्स सिर्फ़ु चवण जो मतिलबु इहो हुयो त पालीज़ असांखे इहा शइ ॿुधाई त इलेक्ट्रॉन जॾहिं ऑर्बिट में मूव कंदा आहिनि त ॿिनि इलेक्ट्रॉननि वटि या चइनि इलेक्ट्रॉननि वटि तकरीबनि ॿिनि जे विच में फ़र्क़ु ॿुधायो असांखे त कंहिं बि ॿिनि इलेक्ट्रॉन जे अंदरि जेके सेम ऑर्बिट में घुमनि था उन ॿिन्ही खे क्वांटम नंबर सेम न हूंदा चारई क्वांटम नंबर सेम, सेम न हूंदसि टे सेम आहिनि त हिकिड़ो लाज़मी मट हूंदो ॿिन्ही जे अंदरि डिफरेंस हूंदो इन मुताबिक़ इलेक्ट्रॉन वटि क्वांटम नंबर चारई सेम न हूंदा ओके एटलीस्ट वन क्वांटम नंबर मस्ट बि डिफरेंट घटि में घटि हिकु क्वांटम नंबर त लाज़मी चेंज हूंदो ओके okay. तंहिंजे करे उहे हिकु ॿिए जे पोयां ऑर्बिटल्स में घुमी सघनि था सिर्फ़ु क्वांटम नंबर जो मट हुजण जो सबबु इहो आहे त उहे ऑर्बिटल्स में सेम ऑर्बिटल्स में पर हिकु ॿिए जे थोरी स्पेस सां घुमंदा आहिनि एग्ज़ाम्पल आहे टू इलेक्ट्रॉन्स से हैव है सेम क्वांटम नम्बर ऑफ थ्री सेम नंबर ऑफ थ्री क्वांटम नम्बर, नम्बर, नम्बर। जेके ॿ इलेक्ट्रॉन हूंदा आहिनि कंहिं ऑर्बिट जे अंदरि उनजा घटि में घटि टे जेके क्वांटम नम्बर्स आहिनि उहे पाण मैच थी सघनि था जीअं प्रिंसीपल क्वांटम नंबर आहे एज़्यूमेथल क्वांटम नंबर आहे मैग्नेटिक क्वांटम नंबर आहे जेकॾहिं इहे ट ई जा मैच थियनि था इलेक्ट्रॉन जा हिन जा बि हिन जा बि जेकॾहिं इहे टई क्वांटम नंबर पाण मैच थियनि था माना इहे टनि वटि आहिनि बट द वैल्यू ऑफ स्पिन क्वांटम नम्बर इज़ डिफरेंट हिन में स्पिन क्वांटम नम्बर मट हूंदो हिन में स्पिन क्वांटम नम्बर मट हूंदो माना ॿिन्ही इलेक्ट्रॉन्स जी जेका स्पिन आहे उहा चेंज हूंदी आहे डायरेक्शन जेका आहे उहा चेंज हूंदी आहे करे सिर्फ़ हिन फ़र्क़ जे करे इहे इलेक्ट्रॉन्स हिन ऑर्बिटल जे प्रोपर्ली मूव करे सघनि था इहो पाली जो हिकिड़ो बहितरीन कॉन्सेप्ट हुयो इलेक्ट्रॉन्स जे मोशन जे हवाले सां ऐं इलेक्ट्रॉन्स खे क्वांटम नंबर जे असाइनमेंट जे हवाले सां हाणे उन खां बाद में पाली साइंटिस्ट ई कॉन्सेप्ट ॾिनो आहे अफबाउ प्रिंसीपल जे बारे में त एक्चुअली इहो आहे छा अफ बाउ इज़ अ जर्मन वड अफ बाउ जेको आहे इहो हिकड़ो जर्मन आहे जर्मनी जो अ जर्मन लैंग्वेज जो हिकिड़ो वर्ड आहे जंहिंजो मतिलबु आहे बिल्डअप बिल्डिंग अप काई शइ ठाहिणु काई शइ अरेंज करणु कंहिं शइ खे सही जाइ ते रखणु ओके पाली नेम्ड दिस प्रिंसिपल एस अफ बाह प्रिंसिपल सिर्फ़ु हिन अरेंजमेंट जे करे बिल्डिंग अप जे पाली साइंटिस्ट इन उसूल जो नालो अफ बाउ प्रिंसिपल रखी छॾियो द इलेक्ट्रॉन्स आर फिलिंग प्रोग्रेसिवली इलेक्ट्रॉन्स तरतीब सां फिल कंदा टू सब शेल्स सब शेल्स जे अंदरि इन ऑर्डर ऑफ इंक्रीज़िंग एनर्जी तरतीबु वार तरतीबु वार पर इंक्रीज़िंग एनर्जी माना जंहिंमें पहिरियां थोरी एनर्जी आहे पहिरियां उन ऑर्बिट खे भरियो पोइ जंहिंमें एनर्जी घणी आहे पोइ उन बाद में उन ऑर्बिट खे भरियो जंहिंमें एनर्जी तमामु घणी आहे स्टार्टिंग विथ वन एस हुन स्टाटिंग कंहिं कई वन एस खां कई छाकाणि त एस आर्बिटल ऐं वन एस जेको आर्बिटल आहे शेल और उनखा में एनर्जी भी बिल्कुल घटी आता तेनकर पैर इन फिल कब हैविंग लोएस्ट एनर्जी हाँ सिंपल उसूल है कें भी एटम के अंदर एक न्यूक्लियस है उन बाद में एकड़ो शे बाद में हि बो श बाद में हों शि ये शेल्स मुख्तलिफ उन्हें आसाइन थल हाइन आइटम के अंदर मौजूद हूं अस शुरुआत कथा क्या शुरुआत कदें शे का हि पे शेल आ उनका बाद में हा बो शेल आस कािंग वन टू थ्री न्यूक्लियस वाले पास का कं पास न वन टू थ्री ये नवन्दे न्यूक्लियस किथे है न्यूक्लियस में जो आर्बिटल इंदा है उनबिटल बो टों चौथों आर्बिटल अची वी टों शेल है और बाद में इन बारह में शोर्थ शालों ताे हि फोर्थ है ओकेटिंग कंटो नो कड़ो है फर्स्ट वो हिन फर्स्ट वार जे अंदर हिन में लो एनर्जी मौजूदु हूंदी एनर्जी बि घटि हूंदी आहे साइज़ बि नंढी अथसि हिन में थोरी एनर्जी वधीक हूंदी ऐं तमामु घणी एनर्जी हूंदी आहे फोर जे अंदरु थोरी ग्रेटर एनर्जी वरी हिन खां बाद में मोर ग्रेटर मोस्ट ग्रेटर आहिस्ता आहिस्ता हुन में एनर्जी तमामु घणी वधंदी वेंदी आहे छाजे त हुन साइज़ वधंदी थी वञे हिन साइंटिस जे मुताबिक़ चवण जो मतिलबु इहो हुयो त इलेक्ट्रॉन पहिरां फुल कयो उन ऑर्बिट में साइज़ एनर्जी बिल्कुलु घटि आहे यानी वन एस खां शुरुआति कयो इन मुताबिक़ हिन असां काऊंटिंग बि सेखारी त जेके ऑर्बिटर्स आहिनि उहे हमेशह न्यूक्लियस वारे पासे खां काऊंटिंग कबा का आहिनि ऐं हिते जेको लफ़्ज़ असां इस्तेमालु कयो आहे प्रोग्रेसिवली उहो हीअ जेको वर्ड आहे प्रोग्रेसिवली इन लफ़्ज़ जो, जो, जो मतिलबु ई हूंदो आहे त तरतीब वार पहिरियां नंढे शइ खे फिल कयो ऐं उन खां बाद में आहिस्ता आहिस्ता वॾो जीअं असां कंहिं ऑडिटोरियम में लाइन्स ठाहींदा आहियूं ईअं ई तव्हां उन्हनि जी लाइन्स जी असाइनमेंट ठाहियो जीअं लेडर हूंदी आहे ॾाकण वांगुर माण्हू वेठा हुन अंदरि जीअं हर हिकु लास्ट लाइन वारे माण्हूअ जी बि नज़र स्टेज ते पवे छाजेकाणि त उहा लाइन आहिस्ता आहिस्ता ईअं मथे हलंदी वेंदी आहे जीअं हिननि में साइज़ वॾी थींदी थी वञे ओके हाणे अफ़ वाह प्रिंसीपल जे तह ते इलेक्ट्रोनिक जी हिकड़ी सीरीज़ आहे जेका असां ठाहींदासीं अफ़ बाहु प्रिंसीपल जे अंदरि हुन असांखे ॿुधायो त प्रोडक्ट टेबल जे अंदरि जेको एस बिलाक आहे में सत पीरियड ईंदा आहिनि जेको पी ब्लाक आहे हुन में छह पीरियड ईंदा आहिनि ॿिनि खां वठी सतनि ताईं छह ई थींदा हिकु ॿ टे चारि पंज छह याने हुन में छह पीरियड ईंदा जेको अॻियां नंबर आहे न हीउ हीउ तव्हांजो कोएफिशन जेको तव्हांखे नज़र थो अचे इहो कोइफ़िशन तव्हां नंबर ऑफ पीरियड ॿुधाईंदो आहे त तव्हां पहिरियों टेबल जे अंदरि कहिड़े पीरियड में बीठा आहियो ऐं डी बलाक में चारि पीरियड ईंदा आहिनि टे खां वठी करे छहनि ताईं ऐं एफ ब्लॉक में कुलु ॿ पीरियड हूंदा आहिनि टोटल ॿ पीरियड ॿिनि खां वधीक पीरियड न हूंदा आहिनि यानी लाइनियूं हुन में टोटल ॿ हूंदियूं आहिनि ओके बाक़ी एस में सतई लाइनूं ईंदियूं आहिनि यानी सतई पीरियड एस खां शुरुआत थींदा आहिनि हिन फॉर्मुला जे तहत अफ बह प्रिंसीपल में पॉलीसाइंटेस्ट जेको आहे असांखे इलेक्ट्रॉनिक कंफ्युगुरेशन जी हिकड़ी सीरीज़ ठाहे ॾिनी ऐं सीरीज़ ठाहिण खां बाद में हुन छा चयो त असांखे जेका टॉप टू बॉटम सीरीज़ ईंदी आहे उहा तव्हां ठाहींदा वञो ऐं लिखंदा वञो हुन असांखे सीरीज़ हीअं ठाहिणु सेखारी हिन क्रॉस करे आयल आहिनि उन खां बाद में हिन क्रॉस करे आयल आहिनि ही ॿ अखर क्रॉस करे आयल आहिनि हे ब बखर क्रॉस करी लाइन हे ज अखर क्रॉस आई उन बाद में हिजी अखर क्रॉस आई ये सीरीज़ इन लाइन्स के क्रॉस कर आई है हि सीरीज़ है या क्रॉस कर आई असो लिखत वाली सूरत वो टॉप टू बॉटम लाइन में जी पेरों अखर टेल टू फेस यानि टेल टू हेड अस लिखना शुरू क्या टेल टू हेड लिखण शुरू कंदा हुआसीं अहिड़ो जे टेल में जेको पहिरियों लेटर ईंदो पहिरियों असां उहो लिखंदासीं पोइ हीअ वरी अहिड़ो टेल में जेको पहिरियों अख़र ईंदो पोइ असां ॿियो अख़र लिखंदासीं ओके हाणे था अचूं असां हिन लिखिजे कीअं जीअं असां मथे पढ़ियां टेल टू हेड यानी पहिरियों असांजो जेको लाइन आयो आहे वन एस खे थी क्रॉस करे हिते असां लिखंदासीं वन एस वन एस लिखियोसीं पोइ छा आहे टू एस उन खां पोइ छा आहे टू पी एंड थ्री एस टू पी एंड, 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 एंड थ्री एस उहो हेसिताईं थी वियो हाणे आहे थ्री पी एंड फोर एस थ्री पी एंड फोर एस असां एसिताईं लिखी आयासीं हाणे हिन लाइन में ॾिसो त टे अखर था अचनि थ्री डी फोर पी एंड फाइव एस थ्री डी फोर पी एंड फाइव एस ई फाइव ई एस ओके ताईं असां अची वियासीं हाणे था चऊं असांजी जेका बी लाइन है उनमें में अचे तो फोर डी फाइव पी एंड सिक्स एस फोर डी फाइव पी एंड सिक्स एस एस तिखी आया उनन में फोर डी न बल्कि फोर एफ फोर एफ फाइव डी सिक्स पी एंड सेवन एस ऐसिताईं असां सीरीज़ ठाहिया आहियूं लास्ट में असांजो रहे फाइव एफ फाइव एफ सिक्स डी एंड सेवन पी टोटल इलेक्ट्रॉनिक कंफ्युगुरेशन जे अंदरि जेका आहे सीरीज़ असां इहे इस्तेमालु कंदासीं कंहिं बि इलेक्ट्रॉन कंहिं इलेक्ट्रॉनिक कंफ्युग्रेशन जे अंदर जेका सीरीज़ असां इस्तेमालु कंदा आहियूं उहा टोटल सीरीज़ ई आहे बाक़ी हाणे जेतिरा तव्हां वटि नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स ईंदा आहिनि तव्हां पहिरां पहिरां पढ़ी आयासीं त एस सभु सेल जाते जाते ए सी ईंदी उन एस में ॿ ग्रुप हूंदा आहिनि तंहिंजे करे उनजे आख़िरी आख़िरी सभु शेल जे अंदरि ॿ इलेक्ट्रॉन फिल थींदा थी जिते पी ईंदी हुन में छह इलेक्ट्रॉन फिल थींदा बाक़ी जेतिरा तव्हां वटि हुजनि उहे रखी सघो था ओके पर हिननि नंबरनि खां मथे पीउ जे अंदरि सत इलेक्ट्रॉन नथा रखी सघो था जाते डी ईंदी उते ॾह रखंदव जिते पी ईंदी उते छह रखंदव जाते ए ईंदी उते ॿ जिते डी आहे उते ॾह पीउ जे मथां छह एस जे मथां ॿ एफ जे मथां चोॾहं डीए के मत दह पी मा छह एस के मत बद में एफ के चौदह डी के मत दह पी के तो मत तेमें छह इलेक्ट्रॉन पुट इज़ द इलेक्ट्रॉनिक कन्फिगुरेशन सी इज मेड इन द अफब प्रिंसिपल बाय द साइंटिस्ट ए उनक बाद में तो बुक में एकड़ी मिले तो सुल्फर सुल्फर एक तो मिले ही सैल्फ असेसमेंट मिलल है फाइंड द इलेक्ट्रॉनिक कन्फिगुरेशन ऑफ गिविन एलिमेंट्स सल्फर है सल्फर एटामिक नंबर तवें मिलल है यह सब इन जटामिक नंबर्स ये सोडियम जो आइटामिक नंबर है ऐं हीउ क्लोरीन जो एटामिक नंबर आहे ऐं एटामिक नंबर इज़नरेटेड बाए द कैपिटल ज़ेड एज़ वेल ना वे हैव टू केल्कुलेट द इलेक्ट्रॉनिक कंफ्यगुरेशन माना हीउ जेको सल्फर एलिमेंट आहे प्रोडक्टेबल जे कहिड़े ग्रुप में कहिड़े बि इलाक़ में ऐं कहिड़े पीरियड में पियो आहे इहो असां ॾिसूं था हाणे असां हिन जो हिकिड़ो सॉल्यूशन करे थो ॾेखारियां मां तव्हांखे बाक़ी जेके आहिनि ॿ तव्हां इहो पाण सॉल्व करे मूंखे पर्सनल नंबर ते फॉर्वर्ड कंदा ओके हाणे इलेक्ट्रॉनिक कंफ्युगुरेशन असां कंहिंजी था लहूं इलेक्ट्रॉनिक कंफिग्रेशन यानी एटामिक नम्बर ऑफ सल्फर जी रहूं था एटामिक नंबर यानि नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स ई हिन जा इलेक्ट्रॉन्स आहिनि जिन इलेक्ट्रॉन्स खे असां अफबाउ प्रिंसीपल जे इन सीरीज़ ते डिवाइड कंदासीं ऐं उन खां बाद में असांखे ख़बर पवंदी हाणे ॾिसो सोरहां इलेक्ट्रॉन असांखे फिल करणा आहिनि पहिरियां मां घणा लिखंदुमि पहिरियां सीरीज़ लिखी वञा वन, वन एस टू टू एस टू टू पी सिक्स ॾिसो मां घणा इलेक्ट्रॉन रखी चुको आहियां सीरीज़ में हेसिताईं मां सीरीज़ लिखी आहे ऐं हिन में इलेक्ट्रॉन घणा अची विया ॿ ऐं ॿ चारि चारि ऐं छह ॾह इलेक्ट्रॉन रखी चुको आहियां मां थ्री एस टू ॿारहं इलेक्ट्रॉन रखिजी विया हेसि ताईं बाद में जेकॾहिं थ्री पी छह लिखंदुमि त अरिड़हं इलेक्ट्रॉन थी वेंदा जेकॾहिं जेकॾहिं मां हिन छह रखिया त टोटल अरिड़हं इलेक्ट्रॉन थी वेंदा ॾिसो चार चार छह पीउ में गुंजाइश छहनि जी आहे पर मूं वटि एतिरा इलेक्ट्रॉन नाहिनि छो त मां ॿारहं इलेक्ट्रॉन रखी चुको आहियां बाक़ी मूं वटि चारि इलेक्ट्रॉन बचा आहिनि पोइ सोरहं थींदा मां हिन में छहनि जे जाइ ते चारि रखंदुमि बाक़ी हिन में ॿिनि जी वेकेंसी अञा मौजूदु आहे इन मां हाणे असां छा छा सम्झी सघूं था त सलफर एलिमेंट कहिड़े ब्लाक सां कहिड़े पीरियड सां हिकु कहिड़े ग्रुप सां तालुक़ु रखे थो हा पीउ जे अंदरि छह जी गुंजाइश हूंदी आहे पर तव्हां वटि इलेक्ट्रॉन बि त ओतिरा हुजनि न सीरीज़ मां केसिताईं यूज़ कई आहे हेसिताईं यूज़ कई आहे हुनजो जेतिरा तव्हांखे इलेक्ट्रॉन्स हूंदा तव्हां सीरीज़ ओतिरी खणी सघो था जेतिरो हितां जो नंबर हुजेव ओके हाणे ॾिसो हीउ जेको आहे फोर्थ इन में फोर्थ जेको आहे तव्हांखे ॿुधाईंदो त फोर्थ ग्रुप आहे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स लास्ट शेल्स में एतिरा फिल थींदा ऐं इहे इलेक्ट्रॉन्स कराईंदा त असां कहिड़े ग्रुप में इहो एलिमेंट बीठो आहे सल्फर फोर्थ ग्रुप आहे पी जेको आहे इहो ब्लाक आहे पी ब्लाक में चोथे नंबर ग्रुप में इहो एलिमेंट पियो हूंदो ऐं जेको थ्री आहे थ्री इहो पीरियड आहे या सभु शेल आहे पीरियड ओके टे पीरियड में पी ब्लाक जे अंदरि चोथे ग्रुप में सल्फर एलिमेंट मौजूदु हूंदो आहे पी ब्लाक जे अंदरि टोटल छह छह जेके आहिनि छह ग्रुप आहिनि छहनि ग्रुपनि मां चोथें नंबर ग्रुप में सलफर एलिमेंट मौजूदु आहे तव्हांखे बि सीरीज़ ठाहिणी आहे ऐं सीरीज़ जे में मथां जेके इलेक्ट्रॉन्स आहिनि जेतिरा तव्हां वटि इलेक्ट्रॉन हुजनि ओतिरा तव्हां आख़िरी शैल में पुट कजो लाज़मी न आहे त पीउ शइ तव्हां छह रखो ऐं हिते तव्हां वटि ओतिरा इलेक्ट्रॉन मौजूदु न हुजनि त ईअं इलेक्ट्रॉनिक कंफ्युगुरेशन तव्हां सोडियम जी ऐं क्लोरीन जी मुंड करे मोकिलींदव दिस इज़ ऑल अबाउट द कंसेप्ट ऑफ पालीज़ एक्सक्लूज केमिस्ट्री थैंक्स